जन्म जवे रथ वड़ा जन्म लेखे लगायो जन्म जवे रथ वड़ा जन्म लेखे लगायो जन्म जवे रथ वड़ा जन्म लेखे लगायो सभई चओ हरे राम सभई चओ श्री राम शेख फरीदो जी उम्र नंढड़ी शेख फरीदे जी उहा माउ जेके न कंघी पई करे 12 साले जी उम्र शेख फरीदे
रिले अहिड़ी माताऊं आहिनि जेके चाहिनि थियूं त मुंहिंजो ॿारु जेको आहे न प्रभु भक्त थिए, उन परमात्मा जो भक्त थिए, पंहिंजो जनम सफलो करे। छो त मां कुझु कयो कोन्हे, पर मां चाहियां थी त मुंहिंजो पुटु जेको आहे न उन नारायण जो भक्त थिए, परम भक्त थिए, उन जो अनुभव करे। सभई चओ हरे राम। फरीदा चई जी अम्मा, चई पुट मां चाहियां थी ही तुंहिंजा कोमल कोमल हथ जेके ॾिसां थी, तुंहिंजूं संदड़ियूं सुहिणियूं बाहूं ॾिसां थी, तुंहिंजो चहिरो थी ॾिसां। पुट इहो काठियुनि में जली वेंदो। हीउ जेको शरीर आहे न उहो हितां जी डिपॉज़िट आहे। पुट इहो शरीर जेको आहे न हिते खाक मिटी जो पुतलो आहे, खाक थी वेंदो। मां चाहियां थी तूं प्रभु जो भॼन कर। चई अम्मा मां त अञा नंढड़ो आहियां। चई पुट नंढे खां ई वॾे हूंदे त उहा माया वेड़े वेंदी आहे। तुंहिंजी सुहिणी सुहिणी सूरत में, तुंहिंजी प्यारी प्यारी सूरत में, आख़िर काठिन समें दई जली, पियन मगरो पियन मगरो पियन मगरो। तुंहिंजी सुहिणी सुहिणी सूरत में, तुंहिंजी सुहिणी सुहिणी सूरत में, आख़िर काठिन समें दई जली, पियन मगरो पियन मगरो पियन मगरो। जीअं ॿिया बि हलिया विया दुनिया मां, जीअं ॿिया बि हलिया विया दुनिया मां, तीअं तूं बि त वेंदे ज़रूर, पियन मगरो पियन मगरो पियन मगरो। हर हर पाण सिंगारे थो, आईने में बि निहारे थो। हर हर पाण सिंगारे थो, आईने में बि निहारे थो। पाण जहिड़ो ना समझी देखे, होश न दिल में धारे थो। पाण जहिड़ो समझ देखे, होश न दिल में धारे थो। खाक मिटीअ जा पुतला तूं, खाक मिटीअ जा पुतला तूं, आख़िर खाक समें दे मिली, पियन मगरो पियन मगरो पियन मगरो। तुंहिंजी सुहिणी सुहिणी सूरत में, तुंहिंजी सुहिणी सुहिणी सूरत में, आख़िर काठिन समें दई जली, पियन मगरो पियन मगरो पियन मगरो। पुट इहा तुंहिंजी जेकी सुहिणी सुहिणी सूरत आहे काठियुनि सां जली वेंदई। तंहिं केरु तूं हिन ते अहम न धार, हिन जो भरोसो ई कोन्हे, पल जो भरोसो कोन्हे, केॾी महिल वञे हली। ही जेको नगर आहे बेगानो आहे, ये देश ये नगरी देश पराया है, इतो दावा रखण अजाया है। पुट राम भजन कर। छी अम्मा पोइ तूं जीअं चई, अञा त मां नंढो ॿारु आहियां। चई पुट कंहिंजो भरोसो कोन्हे, भॻवानु केॾी महिल काल कंहिंखे खणी वञे। उथ हींअर ई निकुर घर मां, जेसि ताईं भॻवान खे न पाए अची तेसि ताईं तूं मूंखे मुंहुं न ॾेखारजे। चई अम्मा तूं त ॾाढी निर्दयी आहे, अञा त मां नंढो ॿारु आहियां। चई न, वञ हाणे ई वञ, वञ उन नारायण जी भक्ति कर, जंगल में वञी करे उन प्रभु परमात्मा खे रिझाए, उन खे बाॾाए,
उनजो दर्शन कर, उनजो अनुभव कर। चई मां पोइ चङो भला मां वञा थो, पोइ जेको भॻवानु मिले त मां भॻवान खां छा घुरां? हा, इहा ॻाल्हि कर। पुटु भॻवानु मिलई त चइजसि प्रभु तूं आशिक़, मां माशूक़। छा चयो में? तूं आशिक़, मां माशूक़। वञी प्रभु जी भक्ति कर, वञी उनखे ॿाॾाए। इन संसार में पुटु कुझु रखियो कोन अथई। ही संसार में सार ई कोन्हे। हिते हर को दुखी अथई। वञी भॻवान खे रिझाए, उनखे वञी पाए। अॼु अम्मा खे पेरे पई करे। अॼु फरीदो भगत घर मां निकितो आहे, अची जंगल में पहुतो आहे। अची न वण जे हेठां हिकिड़ी कखाई झोपड़ी हली अथई। ॾिसो न, अहिड़ियूं माउ जेके पंहिंजे पुट खे चवंदियूं वञो भॻवान जो अनुभव कर, भॻवान जो दर्शन कर। अॼु फरीदो उन भॻवान जी इबादत में प्रार्थनाऊं पियो करे, कीर्तन पियो करे, नाम पियो जपे, ईअं पियो चवे, मूंखे तुंहिंजे जुदाईअ जो ग़म आ, वयो ग़म में घुटिजी दम आ। मूंखे तुंहिंजी जुदाईअ जो ग़म आ, वयो ग़म में घुटिजी दम आ। मूंखे तुंहिंजे जुदाईअ जो ग़म आ, वयो ग़म में घुटिजी दम आ। मूंखे तुंहिंजी जुदाईअ जो ग़म आ, वयो ग़म में घुटिजी दम आ। दिल मुंहिंजी रोए थी पई, रोए थी पई, ईअं चवे थी पई। दिल मुंहिंजी रोए थी पई, रोए थी पई, ईअं चवे थी पई। मूंखे तुंहिंजे विछोड़े जो ग़म आ, वयो ग़म में घुटिजी दम
सभई चओ हरे राम, वरी चओ श्री राम। अॼु फरीदो भगत कॾहिं वो विछोड़े में रुए पियो, भजन पियो गाए, केॾी महिल वो नाम नाम पियो जपे। ओम नमो भगवते वासुदेवा। सभई चओ हरे राम, वरी चओ श्री राम। जहिड़ो जहिड़ो जंहिंजो इष्ट देव हुजे उनखे ओड़े टाइप मंत्र खणणु खपे। जन लाए प्रभाती राग अने दादरे में हलंदो आहे।
समय समय जी बलारी आहे। ये शब्द गाईंदा हुआसीं ॾाढो। जन लय थी जागा पिरी शाल मिलंदा, चई लोक सुतो निंडा करे, ये जोगी था जागन। ये जोगी जेको न अमृत वेले उथी जागंदा आहिनि। जन लय थी जीअ में मां जायूं जोड़ायां, अंगण खे अखियुनि सां बुहारो काना, ॾिसी हाल हीणा धर नाल। वॾा वीर वहदत वावर वसीला, रज़ा ते रहनि था। वॾे कुर्ब कारण छिनियो ना छॾींदा, मां जन लय थी जागा प्रीशा। उहे पक असांखे पंहिंजे गले सां लॻाईंदा। असांजी ख़ाली दृष्टि, असांजी चाहना पूरी आहे त अॼु उहो फरीदो बि ओ भगवान नाम पियो जपे, ओम नमो भगवते वासुदेवा, ओम नमो भगवते वासुदेवा। साईं कुटिया में वेठा हूंदा हुआसीं कॾहिं कॾहिं, पोइ साईं जे मुख मां मूंखे इहो शब्द ॿुधणु ईंदो, निरंकार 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 निराकार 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 निराकार। जेको भगवान नारायण भक्त आहे, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो भगवते वासुदेव। सभई मंत्र पावरफुल आहे। जेको जंहिंजो इष्ट देव हुजे उहो उन मंत्र जो सिमरण करे। निराकार निराकार निराकार। गीता में ईंदो आहे, ओम नमो नारायण ऐं ओम नमो भगवते वासुदेव, ॿिन्ही मंत्र जो जाप कयो। होरिया होरिया अॻिते तव्हांजो विवेक जागृत थी वेंदो। होरिया होरिया तव्हांखे सम्झ में अची वेंदी प्रभु छा आहे। मां साईं खां पुछो, मां साईं ईश्वर जी प्राप्ति कीअं थींदी? चई तोखे मंत्र ॾिनो आहे न? मां जी साईं। चई बसि जपींदो वञ। छो त बाबा ईश्वर जेके न ॾिसण जी ज़ात कान्हे। ईश्वर जेको आहे न, रंग रूप आकार कान्हे। रूप न रेख न रंग कुछ, तरह गुण ते प्रभु घन, तिसै बुझावे नानका, जिसो वे सुख सन। उन प्रभु परमात्मा जो न को रूप आ, न को रंग आ, न को आकार आ। ओ निरंकार, एक तू ही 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 निरंकार। मैं सदा भुलनहार, मैं दाता भुलनहार, मैं सदा भुलनहार, मैं दाता
निरंकार जो शब्द थी वियो। निरंकारी शब्द ॻाईंदा आहिनि, हा, उनखे ॾाढो इहो प्यारो लॻंदो, ॾाढियूं तुकूं ज़ोरदार आहिनि। साईं चवंदा बाबा कमंद खे जितां चक हणो न उतां मिसरी मिसरी आहे, मिठो ई मिठो आहे। कथा खणो तॾहिं बि आनंद, शब्द चओ आनंद, सलोग चओ आनंद, उथ त आनंद, वे त आनंद, आनंद आनंद आनंद। करा में संतां दा सत्कार, करा में भक्तां दा सत्कार। साईं भगतनि जो ॾाढी इज़त कंदा। गोमदराम आटो झली वञी भी भगत राम जे दर ते। 8:30 बजे खां सत्संग चालू थी, नटाईंदो भगत राम अचण खां। रोज़ वठी अच। साईं खे ॾाढो वणंदो भगत राम। न साईं, ॾाढो आवाज़ु दर्दीलो, निमाणो हूंदो, निमाणा ई। भगत राम ॾाढी पढ़जंदी मुंहिंजी, प्यारो भक्त हो। पोइ ईंदो जीअं त साईं ॿियो भगत खे चवंदा बाबा भगत रामचंद्र खे विया। पोइ उहो शब्द ई ॾाढो दिलि सां चवंदा, इहे प्रभाती इहे हा साईं श्लोक चवंदो ॾाढो दर्द मां। मूंखे साईं चवंदा, श्याम भगत कुझु टाइम विच में न पियो अचे त साईं मूंखे चवंदा तुक चोराईसि। पोइ चवंदुमि भई असुर आहिनि ॾाढा मथे। हा, असां आहियूं भगत साहिबु सुगनाराम सां ॻाइण वारा। हा, सुर भगत राम जा ॾाढा मथे हुआ। पोइ साईं चवंदा, बंटी साईं चवंदा पहिरियों मूंखे चवंदा, पोइ अॻिते साईं भगत ईअं। अच्छा, पोइ ऑटो वारे खे पोइ साईं चवंदा वञी भाई 7:30 8 बजे ऑटो झले बीस न वठी अचेसि। ईअं। अच्छा अच्छा। साईं खे चवंदा असांखे के राग ॿुधाए भाई 5000 वारी में बीठी हुजे, चऊं बाबा खणी वञ। या त रीझन राग ते या शेवा ते सर्जन। साईं राग जा पूॼा, पोइ राति जो 12 कलाक। राति जो 8 बजे सत्संग चालू थिए, सुबुह 8। उते कॉलोनीअ में बि 8 बजे खां 10 तक सत्संग हूंदो हो। पोइ 11 पिया थींदा। माता जन चवंदी भई हाणे बंदि करायो। चवनि पदम मां चयो बाक़ी 5 मिंट। पोइ 5 मिंट करे साईं अधु कलाक गिले वेंदा। हा, ॿुधायो साईं। सभई चओ वाहेगुरु। अॼु फरीदो, फरीदे 12 साल इबादत कई। नारायण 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 नारायण। भगवान रिझी वियो। 12 सालनि खां पोइ फरीदे खे दर्शन ॾिनई। अॼु कदमनि ते किरी पियो फरीदो। प्रभु हेॾियूं देरियूं करे आया आहियो। चई फरीदा तोसां मिलियो त आहियां मां, न त ऋषि मुनि ॻरी कंडा थी वेंदा आहिनि, मां न मिलंदो। फरीदा घुर जेकी घुरंदो आहे। चई प्रभु मां सोचा मूंखे अंबड़ छा चयो। चई हा सोच सोच। अॼु फरीदे खां विसरी वई ॻाल्हि। छा चई प्रभु तूं माशूक मां आशिक, उल्टो घुरी वरितई। चई तथास्तु, ॿियो खपई घुर त घुर। चई प्रभु बसि तुंहिंजो प्यारु खपे, आशीर्वाद खपे। ईअं भॻवानु तथास्तु चई हिकदमि अंतर ध्यानु थी। अॼु फरीदो हलंदो हलंदो अची घर पहुतो। अची दर लाथई, अम्मा ओ अम्मा। चई फरीदो। चई जी अम्मा। अम्मा दर लाइ। चई भॻवान खे पाए। चई जी अम्मा मां भॻवान खे पाए। अॼु दर लाथो आहे, सनानु पाणी कयो आहे फरीदे। पुट पोइ भॻवानु मिली छा घुरे उन खां। चई अम्मा तो चयो न तूं माशूक मां आशिक, मारे छॾी। हा, चई ऊंधो घुरी आयो आहीं। हाणे सॾु कर भॻवान खे। ॾिसां अचई। अरे आशिक सूर सहंदा आहिनि। हा, तूं पाण खे आशिक बणायो आई। तूं त पहिरीं सूर सही पियो न। भॻवान खे तूं आशिक बणाई आहे न। चई अम्मा पोइ हाणे ठहियो। चई ठहियो न, वरी निकुर, न त सॾु कर भॻवान ॾिसां अचई। चई अम्मा तूं त ॾाढी निर्दयी आहे। तोखे अम्मा तोखे क्यास कोन थो पए। हा,
मां मसे मसे 12 साल ततन में थदन में उन भगवान खे पुकारियो कयो, मसे मसे आयो, चई आयो त हाणे घुराए न ॾिसां। अॼु फरीदे अखियुनि मां पाणी वही आयो। सजण सार तुंहिंजी सताए रही जंगल में पहुतो आओ, भगवान के को पुकारो करे पियो, याद करे प्रभु मूसा मिल। अच बारो चल अच भला, अच बारो मुझे ऐबन खे न ॾिस, मुझे ॾोहन खे न ॾिस, मुझे मथां महर कर महिरबान। वरी 12 साल गुज़री विया, अची भगवान प्रगट थियो। फरीदा मथे कंद कर, फरीद जो मथे कंद कर, उहो ई मोर मुकंद पीताम्बरधारी लक्ष्मी नारायण भगवान। फरीदा यादि कई, चई प्रभु वरी एॾियूं देरियूं, वरी 12 साल मुंहिंजा कढी छॾियई। फरीदा वरी आयो त आहियां न, घुर। चई हाणे तकड़ प्रभु न कजांइ, मां मूंखे वरी मोकिलियो आहे। चई घुर घुर फरीदा, मां वेठो आहियां, जेसि ताईं तूं न चवंदे तेसि ताईं मां न वेंदुमि। चई प्रभु तूं मुंहिंजो आशिक, मां तुंहिंजो माशिक। भॻवान चयो तथास्तु। बानी तो साईं रे, तथास्तु। प्रभु हाणे मां जिते यादि कयां तो उते अची वञजांइ। चई चङो फरीदा, तूं जिते जिते यादि कंदे न, जाते कयां यादि ताते ईंदो रहे जा, जाते कयां यादि ताते ईंदो रहे जा। सॾ में सॾ मूंखे ॾींदो रहे जा, सॾ में सॾ मूंखे ॾींदो रहे जा। मूंखे वेले साणी मथां थींदो रहे जा, मूंखे वेले साणी मथां थींदो रहे जा। दर्शन ॾेई दरी खारे ॾींदो रहे जा।
चकमक, ही संसार आलो या टुकड़ा, मां जिते वो चकमक हणंदो आहियां उहो गिलजींदो, न त मज़ाल आहे सुल्तानपुर में केरु पेर पाए सघे। हाँ, केॾी महिल साईं मौज में अची वेंदा त इहे ॻाल्हियूं ॿुधाईंदा, छो मां त्रिलोकीनाथ साईं चओ, पर केॾी महिल चवंदा मां तव्हांजे बेरागड़े भंगियुनि जहिड़ो को ॾियां, पोइ अकनि ते वेठो अटो आरियां मिड़ई मां। हा, अलाए कंहिं ते वेड़ा कृपा कई, मां बि चरियो आहियां। साईं चवंदा पाण केॾी महिल अकनि ते त अटो आरियो, सभई चओ हरे राम, सभई चओ श्री राम। अॼु फरीदो भॻवान सां ॻाल्हियूं करे ख़ुशि थियो, हाणे फरीदा वञा मां, चई हाणे प्रभु भली वञो, पर जॾहिं मां यादि कयां चई फरीदा बेशक। भॻवानु अंतर ध्यानु थियो, फरीदो हलंदो अचे, विच ते अची राति पई, चई न वण हेठां ई आराम कयो, सॼी राति वण हेठां फरीदे आराम कयो आहे। सुबुह जो 4 बजे उथियो आहे, वो फरीदो उथी करे वो नाम जपण लॻो, ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय। अॼु जंहिं वण हेठां फरीदो नाम पियो जपे, उन वण में झिरकियूं 4 बजे जागियूं, चू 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 चू। अरे फरीदे चयो भाई नाम में विघुन थो पवे, तव्हां चुप कयो। झिरकियूं सतियूं चुप कनि, चू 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 चू। फरीदे खे अची वियो गुस्सो, अरे हेठि किरी मरी वञो, मुख मां अखर निकिरी, अची फरीदो जेको 20-25 झिरकियूं सभु अची पट पयूं, मरी वयूं। वरी फरीदो नाम में महू थियो, मस्त थी वियो। मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आ